अस्सलाम वालेकुम दोस्तों। अॼु असां अगेन मौजूदु आहियूं चाहे गुलू वटि। दोस्तनि जेका पुरज़ोर दोस्तनि जी फरमाइश ते त हिन हॾीअ जे बारे में असांखे अॼु मुकमल तफ़सीलात ॾिजो ऐं अॼु हिन ई वीडियो में तव्हांखे हिन जे बारे में मुकमल ॼाण ॾींदासीं। हिन में दोस्तनि जा कमेंट्स ऐं फीडबैक्स असां ताईं पहुता त यार हिन जे बारे में असांखे सम्झायो ऐं हिन जी जेका सॼी तफ़सील हिन जेका हिन जी असांखे ॿुधायो त हिन खे कीअं कारामद आणिजे, हीअ छा थी करे सघे, हिन में कहिड़ियूं जेका ख़ूबियूं आहिनि ऐं कीअं हिन खे कतबु आणिजे। त इन मुतालिक़ इन वीडियो में अॼु तव्हांखे असां मुकमल तफ़सीलात ॾींदासीं, चाहे गुलूअ खां पुछंदासीं हिन जी सॼी तफ़सीलात अॼु हिन वीडियो में। ऐं जेको आहे सो हलंदासीं, चाहे गुलू ॾे पाण खे मालूमात हिन वीडियो में ॾींदो। असां मौजूदु आहियूं। अस्सलाम वालेकुम चाहे गुलू। वालेकुम अस्सलाम। छा कीअं हो, तबियत सही आहे? शुक्र अल्हम्दुलिल्लाह भैया। हाँ दोस्तनि काफ़ी जेके पंहिंजा वीडियोज़ पहिरीं पाण यूट्यूब ते डाउनलोड जेके अपलोड कया हुआ उन्हनि जी फरमाइश काफ़ी दोस्तनि कई आहे त हिन जे बारे में अॼु असांखे मुकमल ॼाण ॾियो। सो प्लीज़ महिरबानी करे असांखे हिन जी अॼु मुकमल ॼाण ॾिजो हिन वीडियो में, त जीअं सुभाणे दोस्तनि जी शिकायत न रहे। अॼु असांखे हिन बारे में मुकमल ॿुधायो। जी हा, हिन जे बारे में जेको सो तव्हांखे ॿुधायूं था त ही हिकु बकरी जो हिलाल माल जो हॾी आहे ऐं हिन जो अवल तव्हांखे तरीक़ो ठाहिण जो ॿुधाईंदुसि त कीअं ठाहिजे थो ऐं उन खां पोइ कीअं इस्तेमालु थिए थो ऐं शुरूआत खां आख़िर ताईं हिन जो तव्हांखे तफ़सील सॼो ॿुधायां थो। त हिन खे जॾहिं कढंदा आहिनि हिन मां तव्हां बि ॼाण हासिलु करे सघो था, छो जो हींअर असां वटि टेक्नोलॉजी दौरु आहे। अॻे दौर में त अहिड़े शयूं कोन बि हुयूं, पर हींअर असां वटि खुर्दबीनियूं ऐं अहिड़ा शीशा आहिनि जंहिं ते माना का शइ ज़ूम थी सघे थी। अहिड़ा शीशा बि मौजूदु आहिनि हींअर ऐं ही हर माण्हू थी सघे हिन मां ॼाण वठी सघे थो, ईअं कोन्हे, इंसानु आहे। ऐं जेको सो हिन खे ठाहिण जो तरीक़ो तव्हांखे ॿुधायां थो त कीअं ठाहिजे थो, पोइ कीअं इस्तेमालु थिए थो, कीअं कमु करे थी। ऐं हिन जो ठाहिण जो तरीक़ो इहो आहे त साफ़ पाणीअ में हिन खे काढ़े जीअं गोश्त छॾे पोइ साफ़ कपिड़े सां साफ़ कजे ऐं उन खां पोइ हिन खे छा कजे, जो पुसियल कपिड़ो हिन जे लाइ लाज़मी आहे। पुसियल कपिड़े में वेढ़ियल हुजे त जीअं ख़राबु न थिए। हूअं हॾी आहे, हॾी जेको सो अछो थी वेंदो आहे, सुकी वेंदो आहे त पोइ पंहिंजो माना जेको सो कमु न ॾेखारींदी, बिल्कुलु। हा, ऐं पोइ हिन लाइ माना पुसियल कपिड़ो लाज़मी आहे, उहा हिन खे सदाईं वेढ़ियल हुजे। ऐं जेॾीमहिल तोखे हिन में का शइ ॾिसणो हुजे त बिल्कुलु सिज जे साम्हूं या कहिड़े बि तरफ़ पासो माना तूं हिन खे का शइ उहे निशानियूं हिन में ज़रूरु मौजूदु हूंदा। पर हिन जा हिकिड़ा वाक़ियात बि अहिड़ा ई आहिनि बिल्कुलु, ऐं उहे बि तव्हांखे ॿुधाईंदुसि। जेके कारीगर या माहिर हुया उन्हनि जा वाक़िया आहिनि अहिड़ा, उहे बि तव्हांखे अॼु ॿुधाईंदुसि तफ़सील सां। जीअं त अॻे दौर में वापारी हूंदा हुआ, पोइ मंज़िल ते वेंदा हुआ, सालनि जा साल बि हुननि खे लॻी वेंदा हुआ वापार में। पोइ सालनि खां वरी वापसि मोटंदा हुआ, घर ताईं पहुचंदा हुआ। गाॾियूं सारियूं कोन हुयूं। जी बिल्कुलु। हा, सवारी एतिरी कान हुई, गाॾी कान हुई। पोइ ॿ वापारी हुआ, पीउ पुट, उहे रवाना थी विया कंहिं वापार ते, निकिरी विया घरां। हुन वापारी जे घरवारी खे 8 या 7 महीना माहवारी बि हुई, ॿार हुई, हुनखे पेट अमल हुई। कुदरती निकिरी विया वापार जे हिसाब सां, हिननि खे 2-3 साल लॻी विया। हिकिड़े ॾींहुं छा थियो जो उन पोढ़े हिन हंजीअ ॾे ॾिसी ऐं हंजी उछलाए छॾी। त पुट पुछियो पीउ खां, बाबा हंजी छो उछलायो अथई? त चई बसि इहा ॻाल्हि छॾे ॾे। त पुट चयो न बा ॻाल्हि ॿुधा, छाजे करे तो उछलायो आहे, छो, भला कहिड़ी ॻाल्हि आहे, आख़िर मूंखे बि ॿुधाए त सही। त चई न बसि इहो ॻाल्हि तूं छॾे ॾे। त पुट वञी हंजी खयो आहे। पुट वञी हंजी खणी ऐं हंजी में ॾिसणु लॻो। ॾिसी पीउ खे चई, बाबा तो जेका गुस्सो कयो, गुस्से में तो हंजी उछलायो आहे, इहो बिल्कुलु तव्हां सोचियो कोन्हे, तव्हांखे गुस्सो अची वियो, गुस्से में तव्हां हंजी उछलायो। वरी बि तव्हां चेक करे ॾिसो त जेको तव्हां ॻाल्हि सोचियो ईअं कोन्हे। ऐं पाण खे काफ़ी वक़्तु लॻी वियो आहे, पाण निकिरी आयोसीं। अम्मा जो मुंहिंजो अधो ॼाओ उहो ख़ासो बि थी वियो आहे ऐं जेको ॿांह ते उन अधे खे सुम्हारियो, अम्मा सुती पई आहे ऐं तो सोचियो त को गैर मर्द आहे
भले तव्हां वरी पंहिंजी चेक करे ॾिसो उहो मुंहिंजो नंढड़ो अदड़ो जेको आहे उहो अम्मा सां गॾु ऐं माना बांह ते सुम्हारियो सुती पिया मां वरी पोड़े ॾिसी हंजीअ में चई बराबरि पुटु सचो आहे सही हा पहिरें त हुनखे अचानक जो ओचितो नज़र पियो त ॿियो माण्हू ॾिठईं हुन सां गॾु घरवारी सां सुतल त कावड़ में हुन खणी हंजी उछलायो पर जॾहिं पुट वञी खंयसि उन वरी ॾिसी हुनखे जेको सो ठरे दिमाग़ सां हुनखे ॿुधाईं त चई बाबा तव्हां वरी बि सोचे ॾिसो ऐं जेको मुंहिंजो अदड़ो नंढड़ो पाण खां पोइ ॼाओ आहे उहो हींअर हाणे काशो बि थी वियो आहे पाण खे इलाही टाइम लॻी वियो ऐं उन अधे खे अम्मा जेको सो बांह ते सुम्हारियो सुती पई आहे तूं वरी बि चेक करे ॾिसांजी हुन वरी पोड़े खणी हंजी ॾिसी चई बराबरि पुटु सचो आहे वाक़ई मूंखे गुस्सो आयो हो सही हा ऐं अहिड़ा वाक़िया त आहिनि ऐं असां वटि जेके अञा बि अहिड़ा नायाब वीडियो आहिनि शयूं आहिनि मौजूदु आहिनि अञा कुझु असां अहिड़नि नायाब शयुनि जे तलाश में आहियूं पुराणनि दौरनि जे शयुनि में त जीअं दोस्तनि खे ख़बर ॾियूं उन्हनि खां बाख़बर आहिनि उन्हनि जो ख़बरवार कयूं संगतनि खे दोस्तनि खे जेके असांजा परस्तार आहिनि उन्हनि खे ख़बरवार कयूं ऐं कुझु जेके शयूं असां वटि न आहिनि उन्हनि जे बि तलाश में आहियूं त इनशा उहे बि दोस्तनि खे ॾेखारींदासूं ऐं उन्हनि जो बि ऐं दोस्तनि खे तरतीब सां ॾेखारींदासूं ईअं न आहे त रुॻो असांजो वीडियो ॾेखारणु न पर उन्हनि जो तरतीब सां उहे शयूं जंहिं कम जूं आहिनि उन ई कम सां तरतीब ॾींदासूं उन्हनि शयुनि जो ऐं इनशा असां जेको सो अञा बि कोशिशि में आहियूं त नाइब शयूं हथु कयूं उन्हनि जो दोस्तनि खे ऐं वज़ाहत सां तरतीब ॾियूं न सुठी ॻाल्हि आहे दोस्तो असां जेको आहे सो चाहे गुलू वटि मौजूदु हुआसीं ऐं तव्हां जेके जिन दोस्तनि कमेंट्स ऐं फरमाइशूं कयूं त असां इहे तफ़सील सां सम्झायो अॼु सॼी तफ़सील हिन वीडियो में मौजूदु आहे ऐं इन वीडियो लिंक जेका आहे डिस्क्रिप्शन में ॾिनल आहे तव्हां विज़िट करे सघो था सॼी तफ़सील हिन वीडियो जी मौजूदु आहे तव्हां विज़िट करे असांजे यूट्यूब चैनल ते ॾिसी सघो था ॿुधी सघो था ऐं असांजे चैनल खे सब्सक्राइब लाइक शेयर करणु न विसारींदा महिरबानियूं